रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। आवाए जादू जी तू भी रिया, सच्चो हम खाके कहे किरिया। अच्छा ए बाबू सुनो ना, सुना। आवाए जादू जी तू भी रिया, सच्चो हम खाके कहे किरिया। हमरा के कहियो ना तू कर पाए बने मां। अरे तो सुन, समियाना से उठाई बरे सुगानिया, हाई मारद या हीरान, हाई मारद या हीरान, हाई मारद या हीरान, हाई मारद या हीरान। कितना लोगन अइले है जा हाथ ना लगइले हो। प्यार से ना मनबू डार्लिंग, जबरी उठाइबे हो। अच्छा यादव जी में इतना दम बका। का सोचले? कितना लोगन अइले है जा हाथ ना लगइले हो। प्यार से ना मनबू डार्लिंग, जबरी उठाइबे हो। कहे जब न बतिया सुनला खोले के कान। अरे तो हमरा सुन, समियाना से उठाई बरे सुगानिया, हाई मारद या हीरान, हाई मारद या हीरान, हाई मारद या हीरान, हाई मारद या हीरान। म्यूजिक बाय मंटू मनी। धमकी से डरब न बाबू, सुन हमर बात हो। अच्छा गोली बारूद के होई डार्लिंग, आज 12/7 हो। अच्छा उससे डरा का हैरान नहीं है। धमकी से डरब न बाबू, सुन हमर बात हो। नीरजनी गम पावन तोहके लेके जाई साथ हो। मुश्किल में पड़ जाई तो हो जा। तो हमरो सुन, समियाना से उठाई बरे सुगानिया, हाई मारद या